वक़्तु हुनजी तमामु जेकी ज़िंदगी गुज़रे थी उहा तमामु ॾुखियनि भरी ज़िंदगी गुज़रे थी ऐं हुनजी तबियत नासाज़ आहे, तकलीफ़ में आहे। मां तमामु सभिनी दोस्तनि खे अपील थो कयां त ख़ुदा रा साईं जी मदद कयो। ऐं मां पंहिंजे तरफ़ां ऐं पंहिंजे जेके मुंहिंजा प्रस्तार आहिनि ऐं जंहिंखे मुंहिंजे आवाज़ खे पसंदि करनि था, छो त साईं कासिर नवाज़ शाह तमामु हिकिड़ो वॾो शाइर आहे ऐं तमामु हिकिड़ो सुठो इंसान बि आहे। अलाह हुनखे ज़िंदगी ॾे। हुनजी हिन वक़्तु तबियत बिल्कुलु नासाज़ आहे, तकलीफ़ में आहे। सो मां सभिनि दोस्तनि खे इहा रिक्वेस्ट कयां थो, प्लीज़ महिरबानी करे ख़ुदा रा हुनजी जेतिरो थी सघे मदद कयो। जंहिंमें मां पंहिंजे फ़नकारनि खे, पंहिंजे शाइरनि खे, सभिनि खे अपील थो कयां त ख़ुदा का हुनजी मदद असांजो फ़र्ज़ु थो लॻे। छो त हिकिड़े इंसान जी ज़िंदगी बचाइणु ईअं सम्झो त तव्हां पूरी इंसानियत खे बचाए सघो था ऐं हुनखे सख़्तु ज़रूरत आहे असांजी। ऐं तमामु जेके इंसान ज़ात सां प्यार करनि था, सभिनी दोस्तनि खे मां इहो अॼु अर्ज़ु कयां थो त ख़ुदा कारण जेको थी सघे, जंहिंजो जेको हाल आहे, ज़रूरी न आहे त तव्हांखे उनखे लख रुपया ॾियो, जंहिंजो जेकी हैसियत आहे उन मुताबिक़ मदद कयो। अॼु मां तव्हांखे दिलि जी गहराइनि सां दुआ बि कयां थो, अलाह करे तव्हां आबाद हूंदव, तव्हांखे थोरे ॾियण में इन में तव्हां कॾहिं बि खुटी न वेंदव। छो त अलाह जी राह में ही ख़ुदा वास्ते असां जेको कमु कयूं था, जेको ख़ुदा वास्ते जेको माण्हू कमु कंदो आहे कंहिं इंसान जी ज़िंदगी खे बचाइण जे लाइ, त उनखे अलाह साईं डबल चऊं ॾेई छॾींदो। सो मुंहिंजी इहा अपील आहे तमामु सभिनी दोस्तनि खे, ॾेह तोड़े परॾेह में रहंदड़ जेके बि असांजा सिंधी भाउर जेके बि शाइरी सां तालुक़ु रखनि था, म्यूज़िक सां तालुक़ु रखनि था, गायकी सां तालुक़ु रखनि था, या म्यूज़िशन वारा जेके तमामु अलाह साईं उन्हनि खे मालामाल कयो आहे, ऐं सभिनि खे मुंहिंजी हीअ गुज़ारिश आहे त साईं जी पुरज़ोर मां अपील थो कयां त उनजी मदद कयो जेतिरो थी सघे। ऐं उन में हेठां नंबर बि आहे ऐं हुन नंबर ते तव्हां अगरि मूंखे पंहिंजे तरफ़ां मोकिलींदव, जेको बि मोकिलींदव त उहा उनजी अमानत ईंदी। अलाह इहो बहितर ख़ुदा ॾिसे पसे थो त इहा हर शइ उन जे हवाले थींदी। ऐं मां पंहिंजे तरफ़ां, पंहिंजी ट्रस्ट जे तरफ़ां, शमन मीराली वेलफेयर ट्रस्ट जे तरफ़ां बि कुझु माली मदद मां साईं ॾे कुझु कई आहे। ऐं अॻियां बि उमेदु कयां थो त मां मूं में जज़्बो आहे, अलाह साईं मूंखे मुंहिंजो हौसलो बुलंद कंदो, मां हुनजी कंदो रहंदुसि। ऐं मां तमामु जेके दोस्त हिन वक़्तु मूंखे लाइव ॾिसनि था त ख़ुदा कारण हुनजी मदद कयो। ऐं हेठे नंबर ते ही मोबी कैश जो नंबर आहे, जेको बि तव्हां जंहिंखो जेतिरो सड़ी सघे ॾींदव, हीअ उनखे अमानत मिलंदी। वॾी महिरबानी, अलाह करे तव्हां आबाद हुजो, ख़ुशि हूंदो ऐं हिन में तव्हां हुनजी मदद कंदव, अलाह तव्हांजी मदद कंदो। वॾी महिरबानी, ख़ुशि हुजो, आबाद हुजो।